जय श्री राम। चले पवन तो रोके कवन। जी हाँ, कल पवन सिंह एक बहुत ही जबरदस्त चैता आ रहल बा। गाना के नाम बाटे दंवरी होई कि काम औरी होई। जी हाँ, बड़ी ही जबरदस्त चैता होखे वाला बा। एमे पवन सिंह के साथ में आपके शिवानी सिंह की आवाज सुनाई दी और एक गाना के लिखले बड़े आशुतोष तिवारी। आशुतोष तिवारी के बारे में आप लोग बढ़िया जानते हैं कि जितना भी लिरिक्स होला इनकर बड़ी ही जबरदस्त होला। एमे म्यूजिक बाटे प्रियांशु सिंह के और कल सुबह 7:45 पर आपके देखे के मिली म्यूजिक वाइड चैनल से। जी हाँ, ये चैनल आप लोग के बता दी कि दीपक सिंह के और जो पवन सिंह के बहुत ही क्लोज फ्रेंड हवन। एक और चैता आई एक बाद जौन काल चैता आ रहल बा, खास काहे होखे वाला बा। एमे आपके धनी हो सब धन तोहरे नु बाटे जौन मॉडल दिखाई देले बड़ी 3 साल नी ए गाना में उहे दिखाई दिहन आप लोग के। काल सुबह 7:45 पर आप लोग के एकदम रेडी रहे के बा और जब शेर चलिए देले बा मूड बना के तो हमनी के फिर का चिंता करे के बा और खूब एंजॉय करे के बाटे। जी हाँ, चैता बहुत गैप हो गई रहे पवन सिंह के ट्रेडिशनल गाना में। जी हाँ, आज के पहले आप देखी तो बहुत दिन से ट्रेडिशनल गाना पवन सिंह ना गावत रहन, लेकिन अब पवन सिंह तैयार हो गए बड़न, यानी तूफान अपना पावर में बा। ना जाने कितना लोग के घर उजाड़ दी। बाकी आप लोग कितना इंतजार करते जा हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताइए जा। और बड़का बिहारी के चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो सबसे पहले हमारा चैनल के सब्सक्राइब करके हमरा के सपोर्ट करी जा। अगर आप वीडियो के फेसबुक पेज पे देखा नहीं तो पीयूष पेज के फॉलो कर ले जा। जी हाँ, जैसे आप अपना पवन सिंह के फैन है, जितना आप पवन सिंह के माने ना थोड़ा बहुत अपना बड़को बिहरिया के सपोर्ट करी। फिर देखी पवन सिंह अगर आग लगी है तो हम तो ना जाने कहाँ पहुंचा दे। बाकी कल सुबह मिलेंगे 7:45 AM के बाद वो गाना के रिव्यू लेके।